श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्री कृष्ण। ए कली जुगरे अल्पायुष मनुष्यों पाई केवल भागवत पठन श्रवण ही मुक्तिर एकमात्र आश्रय। भाव भक्तिर सह श्रवण द्वारा आस्ते आस्ते वैराग्य प्राप्त होई ज्ञान उदय होइथाए। एहाकु भावर सह नित्य श्रवण द्वारा परम पद मोक्ष प्राप्त हुए। एणु परम शास्त्र भागवत अभ्यास करुथिबा नित्य। भागवत महापुराण प्रथम स्कंध चतुर्दश अध्याय। सुतोवाच अर्जुन राजार वचने गला जे द्वारका भुवने। बंधु बांधव दृष्टि आसे स्नेह जड़ित मोह पासे। माया मनुष्य रूपे हरि छद्र में गृह वास करी। संसार जार खेल घर ब्रह्मा शंकरे अगोचर। विचार तार जानिबारे मिलिले द्वार कानगरे। केते हैं दिन तहीं रही कृष्णर पदे चित्त देई। ए मनते गला मास केते चंचल युधिष्ठिर चिते। अर्जुन न मिलिला पासे घोर अद्भुत देखि त्रासे। कालर गति विपरीत अधर्मे प्राणींकर चित्त। पाप आचार कले दंभे जंत्रित काम क्रोध लोभे। मित्र सुहृद सठमती पिता माता जे भ्राता ज्ञाति। स्वामी भारी जा पुत्र मेले धोनी से उठई कंदले। निरते अरिष्ट सूचक प्रकाश होइला अनेक। पाप प्रकृति प्राणींकर देखि चकित नृपवर। भीमसेन कुराई पासे कहन्ति आत्मार विश्वासे। युधिष्ठिर उवाच अर्जुन द्वारका भुवने गला बांधव दर्शने। कृष्ण महिमा कृष्ण संगे जानिबा पाई मन रंगे। एबे शपथ मास गला तेबे हैं अर्जुन नइला। कि बाके बण विपरीत तेणु चंचल मोर चित्त। कि हेतु मोर पास छाड़ी अर्जुन रहे लोभ बढ़ी। ए हाथ जानी न पारई भय व्याकुल मोर देही। नारद कही गले मते से काल हेला बा प्रापते। क्रीड़ा शरीर रउछन कि बाई छिले भगवान। हरि से नेह अप्रमादे मुझे बसिली राजपदे। दारा संपद प्राण मोर सर्वमंगल दामोदर। सकल राजा मोर पादे खटन्ति जाहार प्रसादे। ताहार भले भल मोर से हरि शरण सदर। देख प्रत्यक्षे ब्रुकोदर
ଦେଶ ଆକାଶ ଅନ୍ଧକାର ତ୍ରିବିଧ ଉତ୍ପାତ ଗଗନେ ତେଣୁ ସଂଶୟ ମୋର ମନେ ଭୂମି ଆକାଶ ପ୍ରାଣୀ ମନ ଭୟେ କମ୍ପନ୍ତି ଛନ ଛନ ମୋହର ମନ ବୁଦ୍ଧି ଚିତେ କମ୍ପେ କଦଳୀ ଯେହ୍ନେ ବାତେ ଉରୁ ଲୋଚନ ବହୁମାନ ବାମେ କମ୍ପନ୍ତି ଘନ ଘନ ଭୟେ କମ୍ପଇ ମୋ ଶରୀର ଦେଖ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ବୃକୋଦର ଏରିଷ୍ଟ ସୂଚକ ସ୍ୱଭାବ ଏସେ ନିକଟ ଦୁଃଖ ଦେବ ରବି ଉଦୟ କାଳେ ଆସି ଶୃଗାଳ ଯୁଥେ ଯୁଥେ ବସି ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁଖ କରି ବଦନୁ ଅନଳ ଉଦ୍ଗାରି କରନ୍ତି ଭୟଙ୍କର ନାଦ ଏସେ ସୂଚକ ପରମାଦ କୁକୁର ମୋର ମୁଖ ଚାହିଁ ନିର୍ଭୟ ରୋଦନ କରଇ ଶୃଗାଳେ ମୋର ବାମ ଭାଗେ ବେଗେ ପଳାନ୍ତି ଦକ୍ଷ ମାର୍ଗେ ଆବର ଶୁଭ ପଶୁ ଯେତେ ମୋତେ ଭ୍ରମନ୍ତି ବିପରୀତେ ଏ ମୋର ଗଜ ଅସ ଯେତେ ମୋତେ ଚାହାନ୍ତି ଅଶ୍ରୁ ନେତ୍ରେ ଯମର ଦୂତ ପ୍ରାୟ ଆସି ଉଲୁକେ ମୋର ଆଗେ ବସି ଶବଦେ କମ୍ପାନ୍ତି ମେଦିନୀ ମୋର ଚାହାନ୍ତେ ନ ହେତୁନି ପ୍ରତି ଉଲୁକ ମୁଖ ରାବେ ରାବଇ ଭୟଙ୍କର ଭାବେ ଏହାଙ୍କ ରାବେ ଶୂନ୍ୟମହି ପ୍ରଜାଏ ନ ରହିବେ କେହି ଦେଖ ଏ ଧୂମ ଦଶ ଦିଶେ ଅନ୍ଧାର ପ୍ରାୟ ମହି ଦିଶେ ପର୍ବତ ତୁଲେ ବସୁନ୍ଧରି କମ୍ପଇ ଘୋର ନାଦ କରି ନିର୍ମେଘେ ନିର୍ଘାତ ଶୁଭଇ ବିଜୁଳି ତେଜ ଝଟକଇ ବାୟୁ ବହଇ ଖରତର ଧୂଳିରେ ଦିଗ ଅନ୍ଧକାର ରୁଧିର ବରସନ୍ତି ମେଘେ ଆମିଷ ଗନ୍ଧ ସର୍ବଦିଗେ ସୂର୍ଯ୍ୟର ଦେହେ ନାହିଁ ତେଜ ଦେଖ ଆକାଶେ ଗ୍ରହ ଯୁଝ ଦିଗେ ଦିଶନ୍ତି ଭୂତ ଗଣେ ଯେହ୍ନେ ପୂରିତ ଅଗ୍ନିବାଣେ କ୍ଷୁଭିତ ଦିଶେ ନଦୀ ନଦ କରନ୍ତି ସିନ୍ଧୁ ପ୍ରାୟ ନାଦ ଜନ୍ତୁଙ୍କ ମନ ସେହି ମତେ ଅଦ୍ଭୁତ ପୂରିତ ଜଗତେ ଅନଳ ଲିଭେ ଘୃତ ଧାରେ କାଳ କି ପ୍ରବେଶ ସଂସାରେ ବତ୍ସାନ କରେ କ୍ଷୀର ପାନ ଗାବନ ଦିଅନ୍ତି କ୍ଷୀର ଦାନ ତୃଣ ନ ଚରି ଅଶ୍ରୁ ମୁଖେ ବୃଷଭ ବୁଲେ ମନ ଦୁଃଖେ ହରସେ ନ କରନ୍ତି ନାଦ ଦେଖ ଅଦ୍ଭୁତ ପରମାଦ ଦେବତା ପ୍ରତିମା ଚଞ୍ଚଳେ ରୋଦନ୍ତି ତନ ଘର୍ମ ଜଳେ ଏ ଜନପଦ ଗ୍ରାମ ମାନ ନଗର ଆବର ଉଦ୍ୟାନ ବନ ଆଶ୍ରମେ ଯେତେ ଜନେ
मुहि जा देखई नयने सर्वे दिशन्ति हतशिरी चल चञ्चल बनगिरी बाह्य अंतर सर्व चाहि मोहि मन्त विचारई श्रीकृष्ण पाद लागी मही अति सुंदर विराजई से पाद की बा सुने गला अवनी मंत दिशिला श्रुतवाच एमंत कहूँ भीम आगे धर्मनंदन उदवेगे भय कंपन्ति छन छन तक्षणे मिलिला अर्जुन राजा चरण तले पड़ी अज्ञाने नमस्कार हुड़ी लोचनो बहे अश्रुजल देहे व्यापित श्रम झाल अर्जुन देखी धर्मसुत तक्षणे छाड़ी भीम हस्त निस्तेज देखी तार गात्र व्याकुले हृदय कंपित बंधु सुहृद मध्ये थाई पूछन्ति अर्जुन को चाही नारद बचन सोमरी अंतरे चिंती नर हरि अर्जुन मुख चाहि भणी छन्न बदने नृपमणि युधिष्ठिरोवाच शृण अर्जुन सावधाने द्वारकापुरे बन्धुजने सुखे अछन्ति ना समस्ते जादव वंश जे सपते सुर मोहर मातामह से भले अछन्ति कि कह मातुल क्रूर तुले स्वगृहे अछन्ति ना भले देवकी आदि पत्नी जेते सुखे अछन्ति ना समस्ते देवक उग्र सेन दुई भले कि छन्ति बेनी भाई गत सारण जयंतन ए आदि मातुल नंदन सांब सात्यकी हलधर कह कुशल ताहांकर जादव वंशे महारथ प्रद्युम्न रुक्मिणीर सुत तार कुमार अनिरुद्ध अति गंभीर सुरजोध सुषेण सुमित्र सहिते भले कि छन्ति कृष्ण सुते वृषभ आदि महावीरे सुखे अछन्ति नानगरे गोविंद अनुचर जेते सुखे अछन्ति ना समस्ते सुनंद नंद आदि जेते उद्धव मंत्री रसमेते राम गोविंद भुजाश्रिते सर्वे अछन्ति टिके सुस्ते निश्चिन्ते भुवने अछन्ति आम्भ कुशल पचारन्ति करुणा सिंधु नंद बाळ ब्रह्मण्य भक्त वत्सल सुधर्मा मध्ये ब्रह्मराशि बंधु बांधव तुले बसी
लोक मंगल क्षेमार्थे जार जन्म ए जगते से हरि अछंती ना भले रोहिणी सुत राम तोले जाहार भुज आश्रय करी जादवे विष्णु तेज धरी महापुरुष जोग बंधे क्रीडन्ति परम आनंदे जार चरणे सेवा करी 16,000 कृष्ण नारी सत्यार छळे इंद्रजिणी नंदन वन चक्रपाणी लीला रे जिणी सचिनाथ बळे उपाड़ी पारिजात जहा बिलसे इंद्र नारी से पुष्प विष्णु तेजे हरि सहस्रे शाखा परिमाणी नारी की देले चक्रपाणी जाहार भुज दंड बळे जदु प्रवीरे मोहितळे निर्भय जगते भ्रमन्ति पादेषु धर्मा आक्रमन्ति हे भ्रात शुण महाभुज तुमते दिशु हत वीर्य लोभिला वस्तु केणे गला तोते अवज्ञा केहू कला चिर प्रवासे दुख चिंता तेणु बदन मलिनता केबा भर्सना मंगले तोते संपिला वाक्य बळे अर्थी प्राणी को देवा कलु मागन्ते किय बान देलु वृद्ध ब्राह्मण निरीमाखी स्त्री बालक गोरु दुखी रोग पीड़न्ते जे रोदन्ति जे अबासरण पसन्ति एहांको दया बान कलु तेणु तु अशुभ दिशिलु अगम्य कलु बागमन कि बाहरिलु स्त्री जन मार्गे आसन्ते तु चंचले के बाजिणीला तोते बळे बालक वृद्ध न भुंजई अग्रे भुंजिलु अबा तुही किबा निंदित कर्म कलु तेणु तु एमंत दिशिलु अतिथि भृत्य गर्भ नारी कन्या बा भोजन करी किबा तो जीवन ठाकुर गोविंद होइले अंतर ताहार शून्य शून्य तुही एमंत प्राय मुमणई तो मन दुख एहा बिने केबे हेन घटे मुमणे हरि चरित सुधावाणी शुणे संसारु तर प्राणी कहई दास जगन्नाथ प्रथम स्कंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथम स्कंधे युधिष्ठिर वितर्को नाम 14 अध्याय 15 अध्याय सुतोवाच एमंत राजार वचन
अर्जुन शुणी शोक मन जेते कहिले धर्म सूत नाना शकुन विपरीत कृष्ण विजोगे खेद मन स्वभावे सुखी छिबदन तेज प्रभाव दूर गला जीवन थाऊ देह मला शोके कंपित कलेवर बदनु न स्फुरे उत्तर लोचने देवेनि कर शोक संभरी वीरवर शोके कुंठित कंठ द्वार विहोळे न स्फुरे उत्तर सखा सुहृद नंद बोला सारथी पणे रथे थिला ए आदि जेते कृष्ण गुण सोमरी कांदे पुण पुण राजा को चाही मन खेदे बोलो शोक गद गदे अर्जुन वाच संदेश शुण नरनाथ कृष्णे मु होइली वंचित मोर जीवन बंधु हरि तार विजोगे हत सिरी विषेण मोहर शरीर देख प्रत्यक्ष नृपवर जेते ज प्रताप मोहर देवदानवे अगोचर से तेज कृष्ण संगे गला जीवन जियो जियो मौला कृष्ण विजोगे क्षण मात्रे शोक पूरित निज गात्रे लोके अप्रिय दर्शन देखि कुंठित मोर मन मरण काले प्राणी जेन्हे संभ्रमे कुंठित वचने जाहार पादे आश्रय करी निज गांडीव करे धरी द्रुपद गृहे राज मेले द्रौपदी स्वयंवर काले जेते मिलिले राजपुत्रे कन्या लोभिवा फल अर्थे कन्या लोभिवा काले गोल जेसने जलधि उल्लोल हेले ताहांक तेज हरि लभिली लाख बिंधी नारी खांडव बने क्रीड़ा रंगे कृष्ण जे थिले मोर संगे सेवन अग्नि मुखे देई लभिली माया सभा मुहि अमर गण तुले पुणी किंचिते इंद्र तेज जिणी मय निर्मित सभाणी जहि सकल नृपमणि तोहर यज्ञ काले मेली तो पादे कले उछाली जाहार तुले बेनी भाई छद्र में विप्र रूप होई जरा को बाहु युद्धे जिणी राजा को बंदी घरु आणी तोहर यज्ञ निमंत्रणे तोते खचिले नृपग्रणे तोहर यज्ञ स्नान काले द्रौपदी देखी तोर कोले स्वभावे नारी शिरोमणि कबरी बेसे जन जिणी कपट पशा करी बादे कौरवे तोते सभा मध्य जिणी पांचाली केश धरी दिवस सभा तले करी भये पांचाली सुमरिला से बेले से हरि रखिला पुणे अज्ञात वनवासे दुर्वासा दुष्टंक विश्वासे भोजन अन्ते भिक्षा अर्थे
ଅୟୁତ ବିପ୍ର ଘେନି ସାଥେ ଭୁଞ୍ଜିବା ପାଇଁ ସ୍ନାନ ସାରି ତା ଜାଣି ପ୍ରଭୁ ନର ହରି ଅତିଥି ରୂପେ ବିଜେ କଲା ଶେଷ ଯେ ଶାକ ନଥିଲା କର ପ୍ରସାରି ତାହା ଖାଇ ମୁନିଙ୍କ ମନ ମଧ୍ୟେ ଯାଇ ସନ୍ତୋଷ କଲା ଜଳ ମଧ୍ୟେ ତକ୍ଷଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆନନ୍ଦେ ସନ୍ତୋଷେ ନିଜ ସ୍ଥାନ ଗଲେ ସେ ଦୁଃଖ ଯେ ହରି ରଖିଲେ ଯାହାର ତେଜେ ଧନୁ ଟାଣି ବନେ ଜିଣିଲି ଶୂଳ ପାଣି ସନ୍ତୋଷେ ମୋତେ ଉମାକାନ୍ତ ବୋଇଲେ ବର ମାଗ ପାର୍ଥ ପାର୍ବତୀ ବିଶ୍ୱାସେ ମୋହିତ ବରେ ପାଇଲି ପାଶୁପତ ହର ବିଶ୍ୱାସେ ମୋତେ ପୁଣ ପାର୍ବତୀ ଦେଲେ ଅକ୍ଷତୁଣ ସେବେନି ଶସ୍ତ୍ର ପାଇବନେ ମିଳିଲି ଇନ୍ଦ୍ରର ଭୁବନେ ନର ଶରୀରେ ସୁର ଦେଶେ ମିଳିଲି ଯେ ହରି ବିଶ୍ୱାସେ ବିଷ୍ଣୁର ତେଜ ଦେଖି ମୋତେ ସର୍ବଦେବତା ତୋଷ ଚିତ୍ତେ ବିଚାରି ସର୍ବ ଅନୁମାନେ ବସାଇ ଇନ୍ଦ୍ରର ଆସନେ ମୋତେ ପୂଜିଲେ ପୁରସ୍କାରେ ମୁଁ ପୁଣି ରହି ସ୍ୱର୍ଗପୁରେ ସର୍ବଦେବତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ଅସୁର ବଳ କଲି ନାଶ ଇନ୍ଦ୍ର ସହିତେ ସର୍ବଦେବେ ମୋତେ ପୂଜିଲେ ଗୌରବେ ଯାତେ ଯୁମ ପୁରୁଷକାର ସେ ହରି ମୋତେ କଲା ଦୂର ଯେଉଁ ଗୋବିନ୍ଦ ବନ୍ଧୁ ପଣେ ପୁରୁଷାଗର ଘୋର ରଣେ ତରଲି ଦୁସ୍ତର ସାଗର ଦେବମାନବେ ଅଗୋଚର ସଂଗ୍ରାମେ ରିପୁ ବଳ ଜିଣି ଅନେକ ଧନ ରତ୍ନ ଆଣି ରତ୍ନ ମୁକୁଟ ମଣି ପରେ ଥିଲା ଯେ ରାଜାଙ୍କର ଶିରେ ତାହା ହରିଲି ବାହୁବଳେ ନିର୍ଭୟେ ଅବନି ମଣ୍ଡଳେ ବିରାଟ ଗୋଧନ ହରଣେ ମହାଦୁସ୍ତର ଘୋର ରଣେ ଗୋଧନ ନେଲି ନିଜ ପୁର ସେ ହରି କଲା ମୋତେ ଦୂର ଯେ ହରି ମୋର ରଥେ ବସି ଅଗାଧ କୁରୁ ବଳେ ଝାସି ଭୀଷ୍ମ ସବିତା ସୁତ କୂପ ଶଲ୍ୟ ସହିତେ ଯେତେ ନୃପ ତାହାଙ୍କ ଅଗ୍ରେ ରଥ କରି ଅସର ସନା କରେ ଧରି ରିପୁ ଆୟୁଷ ସଙ୍ଗେ ମନ ହରିଲା ନନ୍ଦର ନନ୍ଦନ ଭୀଷ୍ମାଦି ଥିଲେ ଯେତେ ବୀର ସେ ଗୁରୁ ଦ୍ରୋଣଙ୍କ ସଙ୍ଗର ଅମୋଘ ଅସ୍ତ୍ର ବରସନ୍ତି ସେ ମୋର ହୃଦୟ ନ ଭେଦନ୍ତି ଯେ ସନେ ନୃସିଂହର ପାଦ ଆଶ୍ରିତରିଲା ପ୍ରହ୍ଲାଦ ଜୟଦ୍ରଥର ବଧ କାଳେ ଅଶ୍ରୁତୃଷିତ ମୋର ହେଲେ ତାହାଙ୍କୁ ଜଳ ଦେବା ଅର୍ଥେ ସଂଗ୍ରାମେ ହେଲି ଭୂମି ଗତେ ମହାରଥୀଙ୍କ ଚିତ୍ତେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହେଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ନୟନେ ମୋ ରୂପ ଦେଖନ୍ତି ଦେଖନ୍ତେ କେହି ନ ମାରନ୍ତି ଯାହାର ପାଦ ପଦ୍ମ ନିତ୍ୟ ଜ୍ଞାନୀ ଭାବୁଥାନ୍ତି ଚିତ୍ତେ
କୁମତି ବଳେ ନ ବିଚାରି ତାହାଙ୍କୁ ସାରଥି ମୁଁ କରି ସେ କୃଷ୍ଣ ବସି ମୋର ପାଶେ ଶୋଭନ ସ୍ମିତ ମନ୍ଦ ହାସେ ଆନନ୍ଦେ କରେ କର ଧରି ବିବିଧ ପରିହାସ କରି ହେ ପାର୍ଥ ଅର୍ଜୁନ ହେ ସଖେ କୁରୁନନ୍ଦନ ବୋଲି ଡାକେ ତାହାର ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ସୁମରି କ୍ଷୋଭିତ ମୋ ଚିତ୍ତେ ଶୟନ ଆସନ ଭୋଜନେ ମୁହିଁ ଯେ ତାର ସନ୍ନିଧାନେ ସଙ୍ଗେ ବିହରି ସଖା ପରି ତାକରେ କର ଧରା ଧରି ମୋ ପାପୀ କୁମତି ମୋହର କେବେ ବା କରେ ତିରସ୍କାର ସେ ଅପରାଧ ମୋର ହରି ନଘେନେ ମୋରେ ସ୍ନେହ କରି ସଖାର ସଖା ଯେହ୍ନେ ସହେ ପିତା ମାତା ବା ଯେହ୍ନେ ପୋଏ ନୃପେନ୍ଦ୍ର ଶୁଣ ମୋର ବାଣୀ ମୋତେ ମଞ୍ଚିଲେ ଚକ୍ର ପାଣି ମୋହର ପ୍ରିୟ ସଖା ହରି ହୃଦୟ ଗଲା ଶୂନ୍ୟ କରି ଦେଖ ମୋହର ବୀରପଣ ମାର୍ଗେ ଗୋବିନ୍ଦ ପତ୍ନୀ ଗଣ ଆବୋରି ନ ପାରିଲି ବଳେ ତକ୍ଷଣେ ଲୁଚିଲେ ଗୋପାଳେ ସେହି ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ ମୋର ସେହି ଅକ୍ଷୟ ତୁଣସର ସେହି ବିମାନ ଅଶ୍ଵ ଦେଖ କ୍ଷଣକେ ହୋଇରି ନିରେଖ ଯାହାର ତେଜେ ନୃପ ଗଣେ ନମନ୍ତି ମୋହର ଚରଣେ ତାର ବିୟୋଗେ ତନ କ୍ଷୀଣ ଦିଗେ ଦିଶନ୍ତି ମୋତେ ଶୂନ୍ୟ ସେ ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବ ବିୟୋଗ ଭସ୍ମେ ଯେ ସ୍ନେହ ବିର୍ଭାଗ କୁହୁକ ବସ୍ତୁ ମୁଷ୍ଟି ଗତେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନୁହେଁ ଦୃଷ୍ଟି ମାତ୍ରେ ଉଷର ଭୂମିରେ ରୋପିତ ବିଜର ପ୍ରାୟ ମୁନିହତ ଶୁଣ ହେ ନୃପ ଶୁଦ୍ଧ ଚେତା ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବଙ୍କ ବାରତା ଅପରେ ଯେତେ ଯଦୁ କୂଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥିଲେ କୁଶସ୍ଥଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ସାପ ବସାନେ ମିଳିଲେ ରକାର ବନେ ଚାରୁଣୀ ମଧ୍ୟ କଲେ ପାନ ଭୋଳେ ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ ଏରକା ମୁଷ୍ଟି କରେ ଧରି ଏକ ଆରେକ ମରା ମରି ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଭୋଳେ ନାସିଲେ ବ୍ରହ୍ମ ସାପ ଫଳେ ଏଣୁ ଯାଦବ ବଂଶନାଶ ରହିଲେ ଚାରି ପାଞ୍ଚ ଶେଷ ଈଶ୍ୱର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତ ପ୍ରାଣୀଏ ଈଶ୍ୱର ଆୟତ ମାରନ୍ତି ଏ କୁଆର ବଳେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଏ ଯେହ୍ନେ ଜଳେ ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି ଦୁର୍ବଳ ପ୍ରାଣୀ କି ସବଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ଅବହେଳେ ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ମଧ୍ୟ ଭୋଳେ ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି ଭୂମିର ଭାରା ଅପହରି ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ ଲୀଳା ବିହରେ ଜଗତେ ତା ଦେଶ କାଳ ଅର୍ଥ ଯୁକ୍ତ ଶୀତଳ ବାଣୀ ଜନହିତ ସେ ବାଣୀ ସ୍ମରି ମୋର ଚିତ୍ତେ ପ୍ରାଣବହ
ଅନ୍ତର୍ଗତେ। ସୁତବାଚ ଏମନ୍ତେ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ମନ। ସୁହୃଦ ଭାବେ ଗାଢ଼େ ଚିନ୍ତି ଲଭିଲା ସୁବିମଳ ଗତି। କୃଷ୍ଣ ଚରଣ ଧ୍ୟାନେ ଚିତ୍ତ ନିର୍ମଳ ଶାନ୍ତି ଜ୍ଞାନେ। ଥିଲା ଯେ ଅଶେଷ କଳୁଷ ଭକ୍ତି ମନ୍ଥନେ ଗଲା ନାଶ। ନିର୍ମଳ ବୁଦ୍ଧି ପ୍ରକାଶିଲା ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟ ସୁମରିଲା। ସଂଗ୍ରାମ ମଧ୍ୟରେ ରଥେ ରହି ଯେ ଗୀତା କୃଷ୍ଣ ଥିଲେ କହି। ତାହା ସୁମରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ଶୋକ ଛାଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାନେ। ପ୍ରକୃତି ଲୀନେ ଗୁଣ ଲିଙ୍ଗ ସ୍ଥୂଳ ଶରୀର ସଙ୍ଗ ଭଙ୍ଗ। ତେବେ ଦଇତ ଭାବ ଯାଇ ଶୋକ ସମ୍ଭ୍ରମ ଆଉ କାହିଁ। ଆପଣା ଅଂଶ ବଂଶ ହରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ। ଅର୍ଜୁନ ମୁଖ ଏହା ଶୁଣି ନିର୍ବେଦ ନୃପ ଚୂଡ଼ାମଣି। ଆତ୍ମନିବୃତ୍ତ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗେ ନିଶ୍ଚୟ କଲେ ସ୍ୱର୍ଗ ମାର୍ଗେ। କୁନ୍ତି ଯେ ନିଜ ପୁରେ ଥିଲା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବିଯୋଗ ଶୁଣିଲା। ତକ୍ଷଣେ ପାଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ହେଲା ଲୀନ। ଯେ ଦେହ ଭୂମି ଭାର ନାଶେ ଧରି ଜନ୍ମିଲେ ଯଦୁ ବଂଶେ। ଭାରା ନିବାରିତା ସଂଘରେ କଣ୍ଟକ ଯେହ୍ନେ କଣ୍ଟକରେ। ମତ୍ସ୍ୟାଦି ରୂପକୁ ଯେ ମନ୍ତେ ଧରି ଛାଡ଼ଇ କାର୍ଯ୍ୟ ଅନ୍ତେ। ଯେ ସନେ ନଟ ରୂପ ଧରେ କ୍ଷଣକୁ କ୍ଷଣ ଆନ କରେ। ଭୂଭାର କ୍ଷୟ ଯେ ଦେହେଣ ସେ ଦେହ କଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ଯେବେ ମୁକୁନ୍ଦ ମୋହାଏ ତେଜି ସ୍ୱଭାବେ ନିଜ ଧାମ ଭଜି। ଯାର ମହିମା ନର ଲୋକେ ସାଧବେ କୁଆରକେ। କହି ତରିଲେ ଭବ ଜଳୁ କଳିଆଗମ ସେହି ବେଳୁ। ସକଳ ଦୋଷ ହେତୁ ଯହିଁ ବେଦ ପୁରାଣ ମାର୍ଗେ କହି। ମିଳିଲା ନର ଲୋକେ ଆସି ତକ୍ଷଣେ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ପଶି। ସକଳ ପୁରେ ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତେ ଲୋଭ କପଟ ଦମ୍ଭ ମତେ। ପ୍ରାଣୀ ହିଂସନ ଧର୍ମ ନାଶେ ପ୍ରାଣୀ କଳିର ବିଶ୍ୱାସେ। ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ ସର୍ବଜନ ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ। ସ୍ୱର୍ଗ ଗମନ ମନେ ଗୁଣି ତକ୍ଷଣେ ପରୀକ୍ଷିତ ଆଣି। ଉତ୍ତମ ରାଜ ଚିହ୍ନ ଦେଖି ସକଳ ଗୁଣ ଉପଲକ୍ଷୀ। ଆତ୍ମାର ତୁଲ୍ୟ ପ୍ରାୟ ମଣି ଅନେକ ତୀର୍ଥ ଜଳ ଆଣି। ହସ୍ତିନାପୁର ନର ଲୋକେ ସ୍ଥାପିଲେ ନୃପ ଅଭିଷେକେ। ଯାଦବ ବଂଶେ ଶେଷ ଥିଲା ବଜ୍ର ଯେ ଅନିରୁଦ୍ଧ ବଳା। ମଥୁରାପୁରେ ଧର୍ମ ଚାଟେ ସ୍ଥାପିଲେ ସୁରସେନ ପାଟେ। ସକଳ ଭୋଗ ଦୂର କରି ଶରୀର ବନ୍ଧ ପରିହରି। ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅଗ୍ନି ଜାଳି ସର୍ବ ବିଷୟ ଘୃତ ଢାଳି। ଜ୍ଞାନ ଗୋଚର ଅଗ୍ନି ପାନ ତକ୍ଷଣେ ଧର୍ମର ନନ୍ଦନ।
सर्वसंपद करी दूर निर्मल राग अहंकार अशेष कर्म पाश छेदी जोगे शरीर रंध्र रुंधी वचन मने लीन करी वायु धारणे मन धरी वायु धारण प्राण सेही अपाने ताहाकु मिसाई अपान उत्सर्ग सहित जे मार्गे होए अंतर्गत से मृत्यु देव को पंचते पंचकु पंचरे कते पुणे पंचकु तिनि गुणे त्रिगुण समस्त कारणे ताहाकु जीवे देई स्थान जेणे जीवर परित्राण सकल गुण परिहरी आत्मारे आत्मा होम करी ब्रह्म निर्वाणे थोई चित्त उत्तर पथे उपगत चिरवसन निराहार मौन मुक्त केश शिर जड़ उन्मत्त जन प्राय लोके देखाई निज काए लोकबदन को न चाही अंधरुधिर प्राय होई हृदय निवेशी बेनी पाणी उत्तर दिगे नृपमणि पूर्वे अशेष मुनि संथे मुख्य होइले जेउ पथे परम ब्रह्म चिंति चित्ते प्रस्थान कले स्वर्ग पथे पछे चलंती चारि भाई राजार अनुरूप होई प्रजा को करी आलिंगन हरसे हरि तांक मन से साधु कृत्य सतगुणी आत्मार हित चित्ते जानी मन निवेशी कृष्ण पादे विष्णु भक्ति जोग साधे निर्मल चित्त ताहांकर गोविंदे ध्यान निरंतर कृष्ण पादे चित्त जे देले परम गति से लभिले असत्य इंद्रिय विषय नित्य जाहार चित्त रहे से जेबे पाद हृदय चिंती सर्व कलुष नाश जानती से पादे लभई से स्थान ताहा पाइले पंडुनान विदुर थिले वनवासे प्रभास तीर्थे मुख्य वासे गोविंद चरण कमले प्राण छाड़िले जोग बळे पितृगणक संगे मिशी नक्षत्र मध्ये जेन्हे शशि निज भुवने विजे कले ब्राह्मण सापु निस्तरिले तक्षणे द्रुपद कुमारी भर्तांक पथ अनुसरी कृष्ण निवेशी पंच प्राण पथे छाड़िले निज प्राण कहन्ति सुत शुद्ध चित्ते सर्वमुनिंक मध्य गते एबे हो शुण विप्रजने कृष्ण महिमा शुद्ध मने गोविंद चरण कमले पंडु कुमरे भाव भोले संसार माया दूर कले जगत मध्यु निस्तरिले परम मंगल ए वाणी जे प्राणी शुद्ध चित्ते शुणी भक्ति लभे कृष्ण पादे संसार तरे अप्रमादे
कृष्ण महिमा सुधारस कहिला जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे पाण्डवस्वर्गारोहणं नाम पंचदश अध्याय। षोडश अध्याय। सुत कहन्ति अनुरागे आनन्दे मुनिकर आगे। सुतवाच स्वभावे अभिमन्यु सुत तेज विक्रमे परीक्षित। ब्राह्मण वाक्ये जन्म काले संभवी हस्तिना मंडले। राज्य आवरी महातेजे विप्रवचन गुण भजे। विराट सुत सुता थिला स्नेह से परीक्षित देला। उत्तर सुता भाग्यवती नाम ताहार इरावती। ताहार गर्भे चारि सुत धर्मे संपादी परीक्षित। कुमार जन्म जय आदि सकल गुणे से प्रसिद्धि। आनंदे राजा परीक्षित यज्ञ बरिला पुरोहित। गंगार तीरे वेद सिद्ध साधिला तिनि अश्वमेध। दक्षिणा देला मन भरी दिग विजय विजय करी। कଳି जुग को एक दिने देखिला बेल अवसाने। से शूद्र जाति नृप सजे काष्ठ मुसळ धरी भुजे। अग्रे गोमिन्धुनको धोई हुंकारे पाद प्रहारई। ताहाकु देखि नृपमणि तक्षणे भुज धरि आणी। बंधन कला बाहुबळे से वीर बनि मंडले। एमंते सुत मुख शुणी सौनक आदि जेते मुनि। आनंदे होई कृतकृत्य बोलन्ति शुण मुनि सुत। सौनक उवाच केवण हेतु परीक्षित दिग विजय उपगत। कलिकी धरी बाहुबळे बंधन कला किं पाछळे। स्वभावे शूद्र रूप धरी कपटे नृप बेश करी। पादे प्रहारिला काहाकू भोसुत कहि बाम्भଙ୍କୁ। जे कृष्ण कथा शुभवाणी ए जीवतरे जाहा शुणी। शरीर बहि मोह कल्पे कि लाभ सत्य आलापे। आयुष दिन दिन तुटे जल जे सने छिद्र घटे। क्षुद्र आयुष प्राणीकर अमृत दाता चक्रधर। यज्ञ प्राणीक नाशार्थे मृत्यु पुरुष ए जगते। से नहे काहारी आयत करई क्षणे क्षणे ग्रस्त। जावत जम एहि ठारे मृत्यु नहिब मर्त्यपुरे। से मृत्यु मुखु निस्तारण केवल श्रीकृष्ण शरण। कृष्ण भक्ति सुधा पाने अमृत पिहित वचने। दिन हरन्ति दुख सुखे ताहांकु नारायण रखे। स्वभावे मंद बुद्धि प्राणी निज आयुष न प्रमाणी। निरते मंद कर्म करे तार आयुष ए संसारे। अर्धे हरई निद्रा नेसी
दिवस व्यर्थ कर्मे ग्रासी एमन्ते मुनिଙ୍କ प्रसन्ने सुत कहन्ति तो समने सुतवाच से राज ऋषि जेतेबेळे बसिला हस्तिना मण्डळे विशेषे अर्जुनर नाती राजाଙ୍କ मध्ये चक्रवर्ती कଳି प्रवेश कथा शुणी दिग्विजये नृपमणि तार संगते नृपवरे समर्थ नुहन्ति समरे उत्तम रथ सज करी रथे जोचिला अशोचारी श्याम तुरंग मनोजव के कहु असंक प्रभाव अशोभूषित अलंकार जेन्हे उदित दिवाकर रथ उपरे सिंह ध्वज पुरु बाहार महाराज आवृत चतुरंग बळे केताकु सम महितळे दिग्विजये विजय कला चालन्ते अवनि कंपिला मिले उत्तर कुरु देशे सर्वनृपति तार बसे भद्राशोकेतु माळ जिणी भारत वर्ष नृपमणि बरस किं पुरुष आदि जिणिला सकल संपादि सर्वनृपति ता चरणे धने खटिले दासपणे केते हैं लोक तार आगे कृष्ण चरित नाना रंगे आत्मा को रखिले जे मन्ते द्रोण कुमार शस्त्र घाते वृष्टि पांडव बंधुपणे भकति कृष्ण तो चरणे पूर्व पुरुषंकर वाणी तो सताहांक मुख शुणे संतोष हेले नृपमणि उत्तम धन वस्त्र आणी ताहांकु देले पुरस्कार रत्न कंकण मणिहार पांडव तुले जेते भाव संसारे साधिले माधव रणे सारथी पणे रथे जीवनवास घोर पथे दुख धारी सखापणे हस्तिना गले दूतपणे आसन शयन भोजने स्मृति वचने बंधुपणे ए आदि जेते कर्म करी पांडव संग ते विहरी से भाव घेनी दृढ़ चित्ते भजिला कृष्ण पाद गते पूर्व पुरुषंकर धर्म साधिला दिने कर्म से पुणी निज कर्म बसे लभिला अल्प बयसे तार आश्चर्य कथा जेते शुण सौनक शुद्ध चित्ते धर्म जे पाद बही दिन से वृष रूप होई भूमि की देखी धेनु रूपे विश्वास मिलिला समीपे से धेनु अति दुख दुखी अधोबदने अश्रुमुखी कांदई तेज हीन होई बत्सा बिहुने जेन्हे गाई तार बदन चाहि धीरे धर्म पुछई प्रिय भरे भोग सुंदरी सत्य कह तोर विषय मो संदेह
तोर शरीर किबा व्याधि अंतर बाहारे आच्छादी विरस बदन तोहर जे मुख शोभावे सुंदर किबा तनय तोर मला स्वामी बा दूरे प्रवासिला किबा तोहर मन व्यथा कि नष्ट धने तोर चिंता एकई पाद देखी मते दया बसिला तोर चिते किबा ए घोर कଳି काले शूद्रे भुंजिबे तोते बळे किबा देवंक प्रीति छळे यज्ञ नहिला मही तळे जेणु बा इंद्र न वर्षिले एणु बा प्रजा नाश गले किबा पुरुषे निज नारी उपेक्षी पर दारा करी किबा बालके पिता माता छाड़िबे तेणु तोर चिंता किबा ब्राह्मणे वेदवाणी साधिबे हीन कूले आणी कि नक्षत्र बंधु राजा कଳି पीड़ित जन प्रजा निज भुवन छाड़ी जने पशिबे दुर्गम विपिने प्राणी न मणि स्थान स्थान आसन शयन भोजन करिबे पर पाके मती पर युवती संगे रती किबा तोहर गुरु भार खंडिला कृष्ण अवतार तार चरण तो ऊपर जेन्हे भूषित अलंकार तार चरित गुण लीला किबा तो मन सोमरिला तार विजोगे तोर चित चिंता सागरे मोहगत ए आदि जेते चिंता भार कह तो विमान व्यवहार देवे पूजंती तोते भले एबे अवज्ञा किबा कले काल बा तोर शुभ हरि एणु दिशिलु हत सिरी धर्म वृषभ वाक्य शुणी धरणी बहे मने गुणी धरणी वाच भो वृष जेते प्रश्न तोर एतोते नहे अगोचर तोहर चतुर चरण प्राणीक सुखर कारण सत्य शौच दया क्षांति त्याग संतोष रजुवृत्ति तप समता समदम तितिक्षा इंद्रिय संयम ज्ञान वैराग्य ऐश्वर्य स्वातंत्र्य तेज स्मृति शौर्य धैर्य कौशल मृदु भाव कांति वाग्मिता सुस्वभाव विनय सह ओजबल स्थैर्य गांभीर्य ए सकल कीर्तिमान अहंकार ए सर्व जाहार शरीर ए आदि अन्य धर्म जेते कर्म साधन ए जगते महत जन आचरण आत्मार परम कारण ए सर्वगुण सौभागे गमिले गोविंदर संगे पड़िला कଳି दृष्टिपात तेणु सोचना मोर चित्त
ସେ କୃଷ୍ଣ ବୀର ହେ କାତର ତେଣୁ ଶୋଚନା ମୋର ଚିତ ମୁଁ ଏବେ ଆତ୍ମା କୁସୁମରି ଏ ସର୍ବଗୁଣ ମନେ ଧରି ତୋର ଚରଣ ଭଗ୍ନ ଦେଖି କାନ୍ଦଇ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ଦେବତା ଋଷି ପିତୃଗଣ ଯେ ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଆଚରଣ ଏ ସର୍ବଧର୍ମ ଗଲା ଦୂର ମୋତେ ଛାଡ଼ିଲେ ଚକ୍ରଧର ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଦେବୀ ଯେତେ ନିଶ୍ଚଳେ ମୋହର ସହିତେ ଯାର ପାଙ୍ଗ ମୁଖ୍ୟ ଶିରି ଲଭିବୁ ବୋଲି ଆଶ କରି କଠୋର ତପ ସାଧିବନେ ପ୍ରପନ୍ନ ଯାହାର ଚରଣେ ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତେଜି ପଦ୍ମବନ ଯାର ହୃଦୟ ଲଭିସ୍ଥାନ ସେ ସ୍ଥାନେ ନର ହେତା ମନ ଯାର ଚରଣେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି ବଞ୍ଚାଇ ସର୍ବବେଳା ସେ ହରି ନିଜ ପୁରେ ଗଲା ତାର ଚରଣ ଚିହ୍ନ ଯେତେ ଧ୍ୱଜ ଅଙ୍କୁଶ ମୋର ଗାତ୍ରେ ସେବେ ସେ ଅଳଙ୍କୃତ ହୋଇ ସୁଧ ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ ଯେଣୁ ଛାଡ଼ିଲେ ମୋତେ ହରି ତେଣୁ ଦିଶଇ ହତଶିରି ଅସୁର ଖୋହିଣୀ ଭାର ଉଶ୍ୱାସ କଲା ଯେ ମୋହର ତୋତେ ସ୍ଥାପିଲେ ସଂସାରେ ଅଶେଷ ଜନ ଉପକାରେ ଯାଦବ ବଂଶ ହିତକର ଅଶେଷ ଅନଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ଏତେନେ ଲୋକ ମନ ମୋହେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ନିଜ ଦେହେ ସେ ରୂପ ହୋଇଲା ଅନ୍ତର ତେଣୁ ବିବର୍ଣ୍ଣ ରୂପ ମୋର କଥନ ମନୋହର ସ୍ମୃତେ ପ୍ରେମାବଲୋକ ବହୁମତେ ଦ୍ୱାରକାପୁର ନାରୀଙ୍କର ଯେ ମାନ ହରେ ନିରନ୍ତର ଯାର ଚରଣ ରେଣୁ ଲାଗି ତୃଣ ଛଳେ ମୋ ପୁଲଙ୍କାଗି ତାର ବିଯୋଗ କେବା ସହି ଏ ଜୀବ ଲୋକେ ଦେହ ବହି ସୁତ କହନ୍ତି ଅବଧାନେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ମୁନି ଜାନେ ସୁତ ବାଚ ଏମନ୍ତେ କହୁ କହୁ ବାଣୀ ଧର୍ମର ସଙ୍ଗ ତେ ଧରଣୀ ସେ ପରୀକ୍ଷିତ ଦଣ୍ଡଧାରୀ ଦିଗ ବିଜୟେ କର୍ମସାରୀ ଧର୍ମ ଧରଣୀ ସଙ୍ଗ ମେଳେ ମିଳିଲେ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ଅମୃତ କୃଷ୍ଣର ଚରିତ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ଅମୃତ ରସ କୃଷ୍ଣବାଣୀ ସୁଜନେ ତର ଏହା ଶୁଣି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସଂହିତାୟାं ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ପୃଥ୍ୱୀ ଧର୍ମ ସମ୍ବାଦ ନାମ ଷୋଡ଼ଶ ଅଧ୍ୟାୟ।